त संगवारी हो, आप मन ल बताए रहूं कि हमर छत्तीसगढ़ में एक ऐसे डांस रियलिटी शो चलत हे, जिकर नाम हे छत्तीसगढ़ी ठुमका, है ना। ओमे बताए रहूं आप मन ल कि छह सिटी में ऑडिशन चलत हावे, और बताए रहूं कि रूल्स एंड रेगुलेशन का का हे, तो ओकर बारे में आप मन ला जानकारी चाहिए तो आप मन नीचे तरफ वो वीडियो के लिंक मिल जाही, तो आप मन वहां जाके देख सकत हो। रुको रुको, अभी नहीं जाना है, पहली सुन लो आगे धान। तो अब बतात हूँ आप मन ला पांच सिटी के नाम, जहां जहां ऑडिशन और होने वाला है। तो पहला नंबर में है हमर 14 दिसंबर के 2025 में दुर्ग छत्तीसगढ़ में होने वाला है ऑडिशन, और 21 दिसंबर के होने वाला है कोरबा छत्तीसगढ़ में, और 28 दिसंबर के होने वाला है अंबिकापुर में, और 4 जनवरी के होने वाला है हमर रायपुर में, और 11 जनवरी 2026 में होने वाला है आखिरी ऑडिशन, जिकर सिटी के नाम अभी नहीं आए, वो आही त बता दूं, है ना। और अगले राउंड में कौन कौन पहुंचने वाला है, अगर पहुंच जाही ओला भी बताहूं। तो बने रहो हमर कामदेव भाई सीजी में।